जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, मैं बनावत हंव मिठाई, काबर कि मीठा चीज़ बनत हे, आप मन समझ सकथव काबर बनत हे तेन ला। तो ये जगह जेन हे मैं ह 1 किलो खोवा ले हंव, अउ खोवा ला जेन हे ना, 2 दिन तक मैं रख दिए रहे हंव फ्रिज में। 2 दिन हो गए रहिसे, मैं बना नहीं पा रहे हंव एखर वजह से, काम के कारण। तो आज जेन हे मैं ह ये खोवा ला बनात हंव मिठाई। तो देख सकथव, चाकू से जेन हे मैं ह काटे के कोशिश करत हंव। थोड़ा समय बाद जेन हे यह कट भी जाही अउ टाइट हो जाथे संगवारी हो, फ्रिज में जब रहिथे त, तो थोड़ा मुश्किल हो जाथे। तो आप मन जेन हे तुरंत ला के तुरंत ही बनाओ, तभी अच्छा रहिथे। तो एला जेन हे ना, चाकू से मैं छोटे-छोटे पीस में जेन हे ये दे देख सकथव आप मन ह, मैं ह काट लेथव अउ काट के जेन हे ये घिसनी हे ना, ओही म जेन हे घिस देथव। घिसे से यही होथे संगवारी हो, हमर मिठाई ह बहुत अच्छा बन के तैयार होथे अउ ज़्यादा परेशानी नहीं होवय। जैसे टुकड़ा-टुकड़ा म भी हमन ह डाल सकथन, लेकिन जब हमर खोवा ह तुरंत ला के हमन तुरंत निकालथन ना, तो ठीक रहिथे। अगर फ्रिज में डाल देथन, तो ए प्रकार से हमला घिस लेना चाही। तो देख सकथव आप मन ह कितना अच्छा से जेन हे खोवा ला मैं घिस दिए हंव। ओखर बाद फिर मैं ह चलो चूल्हा ला जला लेथव अउ ओमा जेन हे मैं ह कढ़ाई ला रख देथव। तो कढ़ाई मोर पास बड़े वाले भी हे, तो यही कढ़ाई में जेन हे ना मैं मिठाई ला अधिकतर बनाथव। तो थोड़ा से हमला एमा पानी डालना हे, मैं थोड़ा से ज़्यादा डाल दिए रही हंव, ओला मैं ह ना निकाल लिए रही हंव, आप मन ला नहीं दिखा पाए। तो थोड़ा से हमला पानी डालना चाही, काबर कि गीला भी होए के डर रहिथे। तो ये देखो, वैसे पेड़ा बनाए बर ना बहुत अच्छा से बनथे, ये प्रकार से थोड़ा से गीला करके बनाबे ना तो पेड़ा बहुत अच्छा से लगथे। तो थोड़ा से मैं एमा इलायची के पाउडर ला डाल देथव अउ एमा जेन हे शक्कर, अपन जितना हमर पास खोवा हे ओखर अनुसार जेन हे हमन ह शक्कर एमा डाल सकथन। तो ये देखो, बढ़िया से जेन हे मैं ह डाल दिए हंव अउ एला जेन हे ना अच्छा से पका लेथन। अउ जब पकथे ना तो थोड़ा से बुलबुला टाइप से जेन हे ह निकले ल धर लेथे। तो ओखर मतलब हे भाई हमर शक्कर जेन हे पिघल गए हे। तो ओखर बाद देख सकथव मैं डाल दिए हंव खोवा ला, अउ खोवा ला डाले के बाद फिर हमला अच्छा से चलाते रहना हे। अगर हमन तुरंत तुरंत निकाल भी देथन ना, तब भी से अच्छा से मिठाई बन के तैयार होथे, लेकिन कलर जेन हे अलग हो जथे, है ना। तो ये देखो, बढ़िया से जेन हे मैं ह एला बना लेथव मिठाई ला। अउ मिठाई कई प्रकार के बनाए जाथे संगवारी हो। अउ हमर छत्तीसगढ़ म भी मिठाई, जलेबी, मालपुआ, रसगुल्ला, ये सब जेन हे बनते रहिथे अधिकतर। तो गांव में जब हमन ला बनाना रहिथे ना, तो हम बना सकथन। बिल्कुल आसान तरीका है ये हरे, कोई ज़्यादा चीज़ के ज़रूरत भी नहीं पड़े। हमर पास जो भी सुविधा है, ओखर अनुसार जेन हे हमन ह मिठाई बना सकथन। तो हम एला ये देख सकथव, लगातार मैं ह 15 से 20 मिनट तक पकाए के बाद में फिर ए प्रकार से जेन हे खोवा ह के मिठाई ह बन के तैयार हो गए हवय, देख सकथव। तो चला फिर मैं ह निकाल देथव एला एक ठो थाली म, अउ थाली म निकाले के बाद फिर एला मैं ह रख देथव शाम तक बर। तो दोपहर होए हे अभी संगवारी हो, फिर मैं ह जाहूँ अभी तखतपुर। तो तखतपुर जाए बर मैं ह ए दे देख सकथव तैयार हो गए हंव। अउ तैयार होए के बाद फिर मैं अपन घर के दुआरी में खड़े हंव, काबर कि मोला जाना हे बस से। अउ बस से जेन हे मोर बड़े बाबू के साथ म जेन हे मैं जात हंव, कुछ कुछ सामान जेन हे मोला खरीदारी करना हे एखर वजह से। तो मोर पति देव जेन हे ना गाड़ी लेके गए हवय तखतपुर के मिल, राइस मिल रहिथे, धान मिल रहिथे, वहाँ हमेशा जाते रहिथे। तो माल भरा के हमर गाड़ी देख सकथव आप मन ह चले गए हवय। ए जगह मंडी चौक में मैं आ गए हवं। तो वहाँ से फिर वो है ना आके हमन ला सामान जेन हे खरीदवाही अउ मतलब पैसा भी वही ह देही। हमन ह पैसा वैसा रख के भी नहीं गए हन संगवारी हो। तो यही प्रकार से जेन हे ना जब कुछ होथे तो मैं ह जाथव। तो मंडी चौक में जेन हे ना गाड़ी हमर जेन बस हे वो ह रुके रहिसे। तो देख सकथव फल्ली वाले, मटर वाले, सिंघाड़ा वाले ये जेन हे ना आथे अउ मंडी चौक से जेन हेवय बस स्टैंड तक जेन हे इमन ह उतर जथे फिर आथे। तो बहुत ही बढ़िया हेवय। तो हमन तो नहीं खरीदेन संगवारी हो। फिर मार्केट में आए के बाद फिर मैं ह ये दे कपड़ा वपड़ा जितना भी सामान हे मैं खरीदारी करे हंव, सब ला आप ला नहीं दिखाए हंव। मोर लड्डू गोपाल जी के लिए दो ठो कपड़ा जेन हे मैं ह ठंड के लिए हंव। ओखर बाद फिर जेन हे ना नर्सरी से जेन हे बढ़िया बढ़िया फूल पौधा जेन हे जगह आए रहिस हे, देख सकथव आप मन ह। अउ क्रिसमस ट्री भी रहिस हे, अच्छा अच्छा गुलाब के अलग अलग प्रजाति के फूल भी यहाँ पे दिखा सकथे आप मन ह। अउ गेंदा के फूल भी हे। तो बहुत अच्छा अच्छा वैरायटी यहाँ पे रहिस हे। तो मैं जेन हे ना ये मेरन लिए हंव, शमी के पेड़। तो शमी के पेड़ जेन हे मोर पास दो ठो रहिस हे, लेकिन मैं मोर गलती के कारण जेन हे अउ बंदर मन ह जेन हे ना एला तोड़ तोड़ के खा लेथे, तो बढ़न नहीं सकय। तो एला जेन हे मैं अपन बाड़ी में लगाहूँ। अउ ये देखो क्रिसमस ट्री हे। तो चलो फिर घर में आए के बाद आप मन ला मैं दिखात हूँ कि मैं का का सामान खरीदे हूँ। तो ये देखा संगवारी हो, मैं का का सामान खरीदे हूँ, आप मन ला दिखात हूँ। तो कपड़ा जेन हे मैं चेंज कर लिए हूँ, काबर कि ज़्यादा ना ये वाले कपड़ा मैं ह पहन के नहीं रह सकूँ। मैं सिंपल से ही मैं साड़ी पहनथव, तो घर में काम बूता जेन हे मैं करथव, तो मोला अच्छा लगथे। तो ये देखा, मैं ह जेन हे ना किराना सामान जेन हे हमन ह खरीदे हवन, अउ खरीदे के बाद फिर जेन हे आप मन ला मैं अगले वीडियो मन म जेन हे दिखाहूँ कि का चीज़ बर हरे ये ह। तो आप मन अंदाज़ा अलग लगाए होहा संगवारी हो, लेकिन कुछ अलग ही होही ये बार। तो देखा फिर जितना भी ये हल्दी, मिर्च, धनिया पाउडर और कुछ कुछ सामान जेन हे, एक दो बोरी जेन हे कि किनारे में रखाए हे, ओला मैं आप मन ला नहीं दिखात हूँ, बस थोड़ा सा ही दिखात हूँ। तो आलू भी यहाँ पे 20 किलो जेन हवय लिए हवन। तो चलो फिर सबला जेन हे मैं यहाँ निकाल लेथव एक एक करके। तो ये देखो संगवारी हो, का का लिए हन हम आप मन ला दिखात हव मैं ह। काम तो होते रहिथे संगवारी हो, बहुत ज़्यादा घर परिवार में होना ही होना रहिथे, आप मन भी जान सकथव। तो ये देखो, टाटा टी अग्नि जेन हवय, चाय पत्ती हे, रायता हे, लहसुन हे, जितना भी सामग्री हवय, मैं ह खरीदारी करके लाए हवं, काबर कि हमला इंखर मन के ज़रूरत बहुत ज़्यादा हे अभी। और जब कुछ कार्यक्रम होथे तभी इतना सारा सामान जेन हे खरीदथे। और हमर छत्तीसगढ़ में ना बीड़ी जरूर लिए जाथे, तो आप मन ला दिखात हव, ये है बीड़ी। तो दो पैकेट जे, मतलब, दो पैकेट ही बोल सकता हूँ, उतना ही बस खरीदे हवन, काबर कि सौंफ सुपारी के साथ में ना वो जगह रख देबे तो गाँव के मन ला बहुत ही अच्छा लगथे। तो देखो सब सामान जेन हे आप मन ला कैसे लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। और जो भी भाई बहनी नवा चैनल में मोर आथे वो हा चैनल सब्सक्राइब करे करो, लाइक करे करो और अपन अनुभव मोला जरूर बताए करो। तो आलू जेन हे अच्छा हे, छोटे बड़े करके दे दिए हे दुकान वाले ला, मैं ह जाके बोली हूँ कि छोटे छोटे साइज में दे दिए हे, तो माँ ह मोला बोलत रहिस हवय। तो बड़े दुकान में लेबे संगवारी हो तो सबला जेन हे एक एक करके नहीं देवय, बस पैकिंग कर देथे अउ ओला जेन हे हमला दे देथे। तो देख सकथव मैं ह ना एला निकाल के बगरा देथव, काबर कि एमा जेन हवय ना प्लास्टिक में रहिथे तो पानी छूटे के डर भी रहिथे, वो अच्छा भी नहीं लगय, तो फैला देथव मैं ह। जब काम होही ना तो एला जेन हे मैं ह निकाल ले हव ऐसे करके। तो यही चूल्हा वाले किचन में जेन हे मैं ह एला फैला देथव, ओखर बाद फिर मैं ह जेन हे काम बूता जेन हे अपन करिहव। तो यहाँ पे मैं जेन हे ना चावल बिनहा मैं ह, ये देखव, तो मेहमान जब आही तो मोला चावल भी जरूरत पड़ही, तो इकट्ठा करके निवार के रख लेबे, तभी अच्छा लगथे संगवारी हो। तो चलो फिर मैं ह जेन हे ना बहुत सारा चावल दाल सब जेन हे साफ करके जेन हे मोला रखना हेवय। अउ यही प्रकार के जेन हे काम बुता गाँव में होथे संगवारी हो, आप मन बताहव कैसे लगथे वीडियो हा कमेंट करके मोला। तो देखा सुबह से जेन हे मैं यही प्रकार से जेन हे फूनथव, ओकर बाद फिर एला बोलथे अलहोरना। माँ बताथे कि अलहोरबे ना तो जितना भी धान रहिथे अउ कुछ कुछ रहिथे ना, वो सब सामने में आ जाथे, तो हमला बीनब म आसानी होथे। तो सुपा में जेन हे फूने के तरीका अलग होथे, सबके तरीका अलग अलग होथे। तो गाँव में ऐसे ही फूने जाथे। ओखर बाद फिर सामने में जितना भी आ जाथे ना, ओला निमार के हमला फून लेना चाही, निकाल लेना चाही। अउ फिर मैं ह ना ड्रम में कम से कम हफ्ता 10 दिन के लिए जेन हे डाल के रखथव, तभी मोला अच्छा लगथे। काबर कि रोज रोज के निमारना फूनना टाइम भी नहीं रहय, जब भी हमला जरूरत पड़थे हम तुरंत निकाल लेथन। ऐसे करके फिर मैं ह फूनथव। तो चलो संगवारी हो, मैं तैयारी ला जेन हे कर लेथव। अउ आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताहा। तो मिलबो एक आने वाला वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।